दारू भट्ठी बंद कराए। अउ मंजन ला घलो? मंजन जतका सितार उतार करत सब बंद कराए। दाई मन के एक पुकार, दारू मंजन सब बेकार। बंद कर। है ना? हाँ, हाँ, भाई। है नहीं? हाँ। त सरकार जहाँ तक भी आवाज आती ए भाई, हाँ। दारू महुआ बंद करा, चाय पानी घलक बंद करा। चाय पानी घलो? हाँ, पूरा बंद करा। चाय पानी से का दुश्मनी हो? नहीं, सब बंद करा भाई। ये बता दो। नशा पानी है, सब बंद कर। हाँ, नहीं होना चाहिए। भट्ठी अभी बंद कर दे, मोला का करना है? त तें दारू पी के आथस गा? मैं तो अभी भट्ठी ले आवत हूँ अउ दारू नहीं मिली, मारबो। मुसवा देवल खा के। त काबर मुसवा देवल खाबे गा? बोल के रमन डॉक्टर दी। रमन डॉक्टर दी दवाई ला। अरे नहीं तो दारू बंद हो जाथे, पीबे काला? नहीं, पियन तो बंद हो जाए ते अच्छा है। ऐसे ना? हाँ। दारू भट्ठी बंद होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए। आय? होना चाहिए कि होना चाहिए। तो ओकर साथ साथ रुक, रुक, नहीं, कनिया, कनिया। ते बोल दाई, दारू भट्ठी बंद होना चाहिए नहीं तुम्हारे गांव दारू भट्ठी? हाँ। तो रुक के बोल, एक कने, कने, हाँ। रुक, एक, बता ना। एक रुक ना दाई। हाथ ला झन धर हाँ, भैया। एक रुक ना दाई। दारू भट्ठी बंद होना चाहिए नहीं? त ओती का कन गीति कर मन कनी बोलवाए रहते। सबो कोन के बोले ना हमन तो। हाँ। त मंजन उंजन घलो बंद होना चाहिए नहीं? हाँ। त काबर करथन मंजन? हम नहीं खाथन भैया मंजन। नहीं, वो कत्ती नहीं हुई, तेकर भागी से। लगा लगथे कि ये सरकार ह दारू बंद करवाही? करवाना चाहिए, बोले थे। बोले थे। बोले थे, करना चाहिए। घोषणा पत्र में नहीं बोले, लेकिन यार, दारू तो ये अपन अनुज शर्मा अपन नहीं हम बोले, लेकिन बंद करवाहूँ के। बंद करवाहूँ के। हाँ, अब हमर डांग के नहीं जानन भैया। विधायक हरे एक झन है ना, वो मुखिया मन करथे। हाँ। तो आपके हिसाब से बंद होना चाहिए? होना चाहिए किथों। ते पीथस कि नहीं पियस? हैं? हम किधर है भैया, तब वो बंद होना चाहिए बोला था ना। तो यार, तो ते काला पीबे तहन? नहीं, वाह, कुछ जिंदगी जी दारू में। तो गुटखा में जिंदगी जी लेबो का? ले लेबो। दारू बंद होना चाहिए? दारू 100% बंद होना चाहिए भैया। काबर दारू बंद होना चाहिए? काबर बहुत गरीब गरीब आदमी है, काय कोई बनी करत है ना, तो ओमन ह जतना कमावत है वतना लेके वहाँ दारू भट्टी में लेके देवत है। अच्छा। दारू भट्टी में देवत है, तो ओकर से अच्छा अपन जो पूरा परिवार है, ओकर साथ मिल के खाना चाहिए ना, जो भी भाजी है, दाल वाल है, ये सब चीज मिल के खाना चाहिए। अच्छा, ये तोरे कुकुर रिहिस का? हाँ, ये हमारे। अरे, ले देख बात की। त नहीं, अच्छा, मैं ये पूछत हूँ गा, हाँ। कोनो ते कहाथस दारू बंद होना चाहिए, है ना? हाँ। त पीबे काला? नहीं पियन, बीड़ी तो मिली, जरहा बीड़ी है। हाँ, उहिल पीबे? हाँ। अच्छा। हमरा जरहा बीड़ी मिल गया, तू ही का जाओ। अच्छा। वो में हाँ। बीड़ी तको बंद कर। उहिल बंद कर। मंजन घस लेबे का? हाँ, हैं? वो मंजन है बेकार। हाँ। का दारू पियस गा? पूरा मस्त खुशबू आ गया। मैं हाँ, सादा पिए हूँ बाबू। सादा के? हाँ, एक पौवा। एक पौवा पिए? हाँ। 3 रुपये के? 80 रुपये के। 80 रुपये। और तोर रोजी, मतलब दिन भर में कमाई कतका है? कमाई है, डौकी के भाड़ में गे, हाँ। डौका मैं पी के जाता हूँ घर में। हाँ, हाँ। और दू चप्पल डौकी मारहूँ। काबर मारबे? खाबर नहीं दे सकते। अच्छा, दारू के साथ तो काला काला बंद होना चाहिए। पता ना, यहाँ तो सब चलत हे। ऐसे का? हाँ। तब बोले? अब वो सट्टा भी चलत हे, गांजा भी चलत हे यहाँ। हाँ, हाँ, हाँ। सरेआम लोग लइका सुद्धा वो ओकर बर निकाल के खेलत, माई लोगन घलो खेलत हे। मुख्यमंत्री कौन है? अब ओला तो महू नहीं जानव बेटा। ये मोती नो है। कौन मोती है? मोती सरकार। हाँ, कौन है? मोती सरकार। मोदी सरकार ह प्रधानमंत्री दाई ह। अच्छा, देखे, दाई ह बिचारी पता नहीं बोल बता कोशिश करत हे, बोल श्रद्धा भक्ति की जय। हाँ, जय है ना दाई? बेटा, जय हाँ, हो कौन गाँव के दाई? ये तो जेवरा खरम। जेवरा खरम दाई? हाँ, हाँ। अच्छा, बहुत के साल से पियत हस दारू? मैं? हाँ? 15 साल के। 15 साल दारू पियत हस? पूरा रमन राज में दारू पिए हस? हाँ। ऐसे का? त ते कहात हस बंद होना चाहिए, ते कहात हस दारू भी पीथस, त कैसे लॉजिक समझ में आ? अभी बंद हो जाए। ऐसे? हाँ। अच्छा। हमारे बोरे चटनी, कोदई के बासी होना। बस। छत्तीसगढ़ में। और दारू बंद हो जानते को दारू छोड़ देबे? हाँ, कोई मतलब नहीं हमला। और कोनो नहीं छोड़ी तब तक नहीं छोड़त हूँ। ओ, हाँ, हाँ। पीते रहबे। हम तो, हमला बोरे बासी खाबो, चटनी, हाँ, हम पताल की चटनी। हाँ, हाँ। मस्त भैया, सील में पीसे। हाँ। मस्त अपन खाए।